अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। सारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे मैं भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक और ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज होके जा रहा बा। जाना गाना के टाइटल बा राजा हमरा से। तो भाई लोग राजा हमरा से गाना कब तक होता कानवे चैनल से होता कौ तरीके रिलीज करल जाता, गाना कैसन होके बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो का शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल का सब्सक्राइब नहीं करेंगे के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग तो लोग के सबसे पहले बता दी कि हाँ, राजा हमरा से गाना के लिखले के बता। गाना के लिखले बड़न भोजपुरी के सबसे बेस्ट राइटर कृष्णा बेदर्दी। अरे बोले गाना के लिखले बड़न कृष्णा बेदर्दी। बाकी तो लोग के बोला गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। अरे बोले म्यूजिक डायरेक्टर बड़न आर्या शर्मा। बाकी तो लोग बता दी कि हाँ, राजा हमरा से गाना कैसा निकल बता। गाना बहुत ही जबरदस्त होकर बा। अरे बोले खतरनाक गाना होकर बा, बहुत ही बेस्ट गाना होकर बा। और ये वाला जौन गाना बताओ आराध्या फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज होकर बा। और आराध्या फिल्म्स के जौन भी गाना आवेला बेस्ट ही रहेला, काहे कि कंपनी मालिक बड़न बंटी यादव। और बंटी यादव बहुत ही अच्छा गाना सेलेक्ट करलन और हर हिट गाना सेलेक्ट करलन। और बोले ई भी गाना पूरा हिट बा, जबरदस्त खतरनाक महा खतरनाक बा। बाकी ई वाला गाना के तो लोग बता दी के गईले बा। तो गाना के गईले बड़न भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे बोले राजा हमरा से गाना के गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। बाकी तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिलियन खेसारी लाल यादव और आकांक्षा पुरी। अरे हम लोग खेसारी लाल यादव और आकांक्षा पुरी के साथ वीडियो शूट करल गल बा। बाकी जो बात तो गाना रिलीज करल जाई 9 तारीख के। अरे बोले यही 9 तारीख के आराध्या फिल्म्स के यूट्यूब चैनल पे 6:30 में। अरे बोले 6:30 पर रिलीज करल जाई यही 9 तारीख के आराध्या फिल्म्स के यूट्यूब चैनल पे। तो लोग गाना के मिस मत कर, गाना के जरूर सुनिए लेकिन, काहे कि गाना बहुत ही बेस्ट बा और वीडियो भी बहुत खतरनाक शूट करल गल बा। तो लोग पोस्टर से ही अंदाजा लगा सकत रही कितना खतरनाक महा खतरनाक वीडियो भी शूट करल गल बा और पोस्टर भी बहुत ही खतरनाक बनावल गल बा। बाकी तो लोग 9 तारीख के इंतजार कर लेंगे आराध्या फिल्म्स पे। बहुत ही खतरनाक महा खतरनाक खेसारी लाल यादव और आकांक्षा पुरी के साथ गाना आवे जा रहा बा। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे, गाना के जरूर सुने लेंगे, काहे कि गाना गले बड़न भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे मिलो दुनिया की आवाज में तो लोग ये वाला गाना सुने के मिली। बाकी तो लोग के वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी